प्रीति उराँव गही 21 दिन गही महाउपास अइय्या ती 7 दिन गही निर्जला उपास मंजा और चाला आयो गही असीम दया, असीम कृपा इन्ना नम्है बेटी गही हृदय नू, जिया नू चाला आयो गही अन्ने महान कृपा पात्र मंजा। और मानिम बाबस इन्ना बेटी तो हके, लेकिन चाला आयो गही सवंग समझरअर, चाला आयो गही सवंग समझरअर, मयन पुष्प अर्पित, माला अर्पित चिअर की, माला अर्पित चिअर की बाबस आशीर्वाद ग्रहण नना गे लगदस रअदस। और इन्ने नम्है छोटे छोटे मइय्याँ बगर भी आशीर्वाद होअर करना। इन्ने नम्है सुरगा पद्दन ता आयो बाबा होरमर नम्है आशीर्वाद होअर करना और इन्ने रूप से नंगा गे आशीर्वाद होअर करना। मानिम इन्ना नम्है बाबा गंगा उराँवस गही नम्है बेटी प्रीति उराँव 21 दिन की महाउपास नंजा। आ मझी नू गंगा बाबा स्वयं माला चिअर की बेटी समझरस की ना चाला आयो के रूपे खेड्ड नू, खेड्ड मुन्धारे सवंग इत्तिया और एन्ने बाबस चाला आयो के सवंग समझरा गोड़ लग्गा लगदस बेटी। मानिम हृदय नू एन्ने भाव करुणा धारा गही बहाव मना लगी और हृदय नू आंसू की धारा, कोमल धारा और अम्मे की समान होरमर नेछावर नना गे हृदय ती भाव। ढेर गेच्छा गेच्छा ती एंग्है आयो बाबा, एंग्है धरम बाबा, एंग्है धरम आयो बरचकी रई। नीन शांति नना आयो, एंग्है तम्बस रई, एंग्है तम्बस रई, मकिल, एंग्है तम्बस, एंग्है तम्बस, एंग्है बाते नू मल विश्वास नंदय, मकिल इन्ना, इन्ना भी लड़ाई और झगड़ा नंदय। एन दुआ चिआ लगदन धर्मेस बेटी, एन दुआ चिअन बेटी, नीन बेटा, नीन इन्ना से एंग्है तम्बस रई, नीन एंग्है बात नू विश्वास ननके, विश्वास ननके बेटा, और एंग्है बात नू नीन अरके, और नीन ननके एंग्है नीन बाते नू नीन सुनके बाबू। हेलो। हाँ बेटी। ननोन मइया। इन्ना से ननोन। ननोन। इन्ना से नीन ननके बाबा। हाँ, एन्देर गे लड़ाई झगड़ा ननतय नीन। एंगा गे नीन साथी ननय। एंगा गे नीन दुआ चिआ धर्मेस बेटा लाई तो। एंगा गे नीन दुआ चिआ बाबा। एंगा गे नीन दुआ चिआ। तब एन शांति मनो। तेर मन मनो। एंगा गे नीन ननय। नीन ननय बेटा। निंग्है बेटी दुआ चिआ लगी निंग्है धरम बाबा, निंग्है तम्बस रई बेटी, जरूर निंग्है बात नू इन्ना से तेंगोय, जरूर नीन तेंगके बेटी, जरूर नीन तेंगके। एकदम गे नीन बाबा, गलती मल ननके नीन इन्ना से। हाँ बेटी, निंग्है दुआ, निंग्है दुआ बेटी, जरूर इन्ना से एन तेंगोन, एन जरूर नीन तेंगोन बेटी। सुरगा पद्दा गही चाला आयो गे पावन धरती नू नम्है 21 दिन गही महा उपास। नम्है धर्म बेटी प्रीति उराँव 21 दिन गही महा उपास, साथ में 7 दिन जे गही निर्जला उपास मंजा और अक्कुन मेनोन कि 21 दिन गही उपरांत नू नम्है चाला आयो एन्देर एन्देर कत्थन तिंगिया, एन्देर कत्थन बआ गे बाचा और एकासे अनुभव नन्ताचा, मानिम तंगआ सवंगन बेटिन अनुभव नन्ताचा नंगाय दिगे बाय ती नंगा होरमर मेनोन। हेलो। हेलो। ढेर गेच्छा गेच्छा ती एंग्है आयो बाबा, भाई बहिन, धरम बाबा, धरम आयो, बरचकी रई, सौंसे जिया ती, एंग्है तरह ती स्वर्ग धरती तरफ बेटी, नीन दुआ चिआ बेटी, नीन दुआ चिआ। सौंसे जिया ती, जय धरम। जय धरम। जय धरम। जय धर्मेस। जय धरम। जय धरम। एंग्है एड़पा नू दुख तकलीफ बहुत रहचा, बहुत रहचा आयो बाबा। एंग्है तम्बस, एंग्है तम्बस बहुत दुख तकलीफ से रहचा, आयो भी रहचा, मकिल एंग्है तकलीफ से बहुत रई। तो नीन बेटी एंग्है साथ साथ नीन कालय तो नीन बेटी एंग्है, नीन संगे संगे नीन कालके बेटी, नीन संगे संगे कालके। एंगा गे बाचकी रहचा, मकिल भी एन विश्वास मा नंजकन, एन हम विश्वास नहीं करत रही कि लसनिया आयो ठाके रहे लगेला, हमके विश्वास नहीं लगेला, कहे के हम नहीं जाए खोजत रही, मकिल भी हम धर्म डहर के हम याद करत रही। और हमर घर में दुख तकलीफ बहुत रहे, मकिल काजो चरमा का माय, काजो चरमा का माय बहुत दुख तकलीफ रहे, बहुत लोथ रहे हमर घर में। हमर बाप बहुत खतरा खतरा में रहे, पगलाय के निकल जात रहे, मकिल काजो चरमा का माय हमन के बहुत बढ़िया करलक, बहुत बढ़िया करलक। तले हम सेवा पूजा हम करे लगली, धर्म आयो के हम सेवा पूजा बिफे बिफे के हम धुआं जलात रही। मकिल भी हमर मन बहुत भटकत रहे, बहुत भटकत रहे। और सेवा पूजा करेला सेकरो में हमके तो कुछ मिलबे नहीं करेला, सेतारी हमके लगत रहे। मकिल भी लसनिया आयो कहलक, बेटी, एंग्है साथ साथ नीन कालके तो जरूर ठकरोत। एंगा गे बाचकी ते एन लसनिया आयो से केरका रहचन, एंग्है दू तीन पद्दा एन केरकी रहचन। और एंगा गे चितरंजन बाबा के भी हम नहीं चिन्हत रही। हमर सरना धरती ने आला, लसनिया घरे आयो आला, लसनिया घरे आयो आला, धर्म बाबा आला, तले बेटी, नीन धर्म बाबा नीन रास्ते नीन, नीन कालय तो निंगा एन शक्ति चिओन बेटी, निंग्है जिया बहुत भटकारी, निंग्है जिया। एंगा गे बाचके, एंग्है धर्म बाबा, अरे एंग्है एड़पा नू, एड़पा नू, सिरा सीता से बेटी, एन बरचकी रअदन, एन बरचकी रअदन बेटी, पेरवा का रूप में एंग्है एड़पा नू बरचकी रई। और एंगा गे दुआ शक्ति निंगा गे एन चिओन बेटी, हर बिफे एंगा गे बैरी, पुत बैरी, एंगा गे धुआं चिके, अरे एड़पा एड़पा नू बेटी, एंगा गे नीन तीखिल चिके, तो धुआं नू शक्ति रई बेटी, शक्ति रई एंगा गे धर्म आयो बाचके, और तीखिल नू शक्ति रई बेटी, तीखिल नू शक्ति रई एंगा गे। तले सेवा पूजा नना लगेन, और अक्कुन भी ननोन, धर्म डहर नू मा मोधरोन, याद जरूर ननोन, और जरूर ननोन एन। ते एंगा गे बाचके कि धर्म बाबा पेरवा का रूप में बरचकी रई, तो बेटी, संचर का दिन रहचा, संचर का दिन रहचा, अरे एंगा गे, एंगा गे, एंग्है आयो बाबा, एंग्है आयो बाबा मल रहचा, मल रहचा, और 3 बजे एंगा गे धनी, धनी चिचकी रई, धनी चिचकी रई आयो, धर्म बाबा, आ चाला आयो, एंग्है एड़पा नू बरचकी रई, अरे एंगा गे धनी चिचकी रई, 2 रुपया, आ 2 रुपया हूँ, एंग्है 2 रुपया बहुत गंदा रहचा, कादो कादो रहचा, कादो कादो रहचा, ते एंगा गे बाचके कि बाबा, धर्म बाबा, एंग्है गे बाचके बेटी, नीन नोड़ाय, नीन नोड़ाय बेटी, एन निंगा गे धनी चिचकी रअदन, निंग्है जिया, निंगा गे, एंगा गे बाचके कि बेटी निंगा गे सपना मल चिओन, निंगा गे सपना मल चिओन, निंग्है जिया जे सोच रई, घोख रई, नीन, नीन बेटी, नीन एंगा गे धनी चिचकी रअदन, तो निंग्है जिया जो सोच रई, घोख रई, नीन आगे नीन जरूर बढ़के बेटी, जरूर नीन आगे बढ़के। एंगा गे सपना अब मल चिदय, मकिल सपना हमके नहीं मिलेला, और हमके जैसन जैसन हम सोचते आली, धर्म बाबा चितरंजन धर्मेस रई, चितरंजन धर्मेस का नाम लेके हमर घर में सिरा सीता से आया है, पेरवा का रूप में। तो बेटी, निंगा गे शक्ति खुटा रई, निंगा गे शक्ति चिओ बेटी, निंगा गे सिरा जिया नू सोच रई, ऊ निंगा गे पूर्ति जरूर ननोन, एंगा गे बाचकी। तो आयो नीन एंगा गे उपास और प्यास नीन चिचकी रई, 21 दिन का, और सात उल्ला एंगा गे निरंकल उपास। तो एंगा गे ने फल चिओर, बेटी, नीन अमके सोचा, चितरंजन धर्मेस रई, चितरंजन धर्मेस रई बेटी, निंगा गे तेंगोन, ने ने फल चिओर सेके बेटी, तेंगा गे बाचकी धर्म बाबा, बेटी, सतरी आयो रई निंगा गे, ओन्टा फल चिओ बेटी, ओन्टा फल नू निंगा गे शक्ति चिओ, एंगा गे बाचकी। अरे एंग्है गजनी धरती नू रई सतरी आयो, सतरी आयो एंग्है गजनी धरती नू रई। और एंगा गे ओन्टे फल नीन चिके आयो, ओन्टे फल चिके। हाँ बेटी, पूर्ति मनो कालो, नीन अमके सोचा, निंगा गे खनी चिचकी रअदन, ते निंगा गे आगे बढ़ाबओन बेटी, नीन अमके सोचा, एन शक्ति चिओन एंगा गे बाचकी। ते हाँ आयो, निंग्है असरा निंग्है भरसा, एन तो अंधा मनवा रअदन, एन तो मा बलदन, नीन एंगा गे जरूर नीन तेंगके, और साथ चिके, एंग्है जिया नू काया नू जो सोच रई, घोख रई, नीन जरूर पूर्ति ननके। हाँ बेटी, निंगा गे जरूर आगे बढ़ाबओन बेटी। तले हापामुनी नू धरती नू रई, पिंकी आयो रई, पिंकी आयो रई, निंगा गे 21 गो फल चिओ बेटी, 21 गो चना चिओ एंगा गे बाचकी। गलती सलती लेके माफ ननके आयो, ते एंगा गे बाचकी, 21 गो चना चिओ बेटी, 21 गो चना चिओ आयो, एंगा गे 21 गो नीन चना चिके, एंग्है जिया, एन तो ओना मोखा गे मुरुक जुड़ी मंदन, बेटी निंग्है जिया नू काया नू शक्ति रई, निंगा गे शक्ति चिओन एंगा गे बाचकी। तो हाँ आयो, निंग्है दुआ, निंग्है शक्ति एंगा गे जरूर शक्ति चिके। तो एंग्है पिंकी आयो बाची, बेटी, निंगा गे शक्ति जरूर चिओन बेटी, नीन अमके सोचा, पूरो कालो, एंग्है सतरी आयो, पिंकी आयो, एंगा गे बाचकी, अरे एंग्है धर्म बाबा, चितरंजन धर्म बाबा भी एंगा गे बाचकी, अरे एंग्है सोरना धरती नू रई सतरी आयो, तो बेटी, मनो कालो पूर्ति, निंग्है एड़पा नू मल रई बेटी, तो आयो, एंग्है एड़पा तो मल रई, एन्दरा पूर्ति मनो, तो बेटी, निंग्है एड़पा नू, एड़पा नू रई, लसनिया आयो रई, निंगा गे साथ चिआ गे, भाई बहिन रई निंगा गे, साथ चिआ गे, नीन एकले मल रई, धरम बाबा रई, धरम आयो रई निंगा गे साथ चिआ गे, ते एंग्है एड़पा नू आयो, धनी हूँ मला, पैसा कौड़ी हूँ मला, और धन दौलत हूँ मला, और आयो एन्देर ननोन, एन तो एकले रअदन, एन बाचन। तो बेटी, नीन अमके सोचा, धनी हूँ बरो, और निंगा गे धनी चिचकी रअदन दूध दानू, तो निंग्है जिया जो सोच रई, ऊ पूर्ति मनो कालो एंगा गे बाचय। और एंगा गे, हाँ, तभी हम एंगा एन बाचन कि आयो, मल पूर्ति मनो, ढेर खर्चा लग्गी है, एंग्है ढेर खर्चा लग्गी। बेटी, एंग्है खर्चा मल लगो, निंगा गे धनी चिओन बेटी, शक्ति चिओन बेटी, पूर्ति मनो कालो, एंगा गे बाचय, ते शांति मनो कालो, अरे जे भी मनो, मनो कालो, एन बाचन, तो बेटी, निंगा गे धर्मेस बरचकी रअदन सीधा सीधा से, ते एन पूर्ति नना, निंग्है चाली नू एन बरचकी रअदन, तो निंगा गे एन, निंग्है खेड्डन बेटी, एन शक्ति चिओन, नीन अमके सोचा, निंग्है खेड्डन एन शक्ति चिओन बेटी, नीन अमके नीन खड़ा, नीन खड़ा मनके बेटी, निंगा गे शक्ति चिओन तो, एंगा गे, तो आयो, एंगा गे जिंदगी रास्ता नीन होकलके, एन गलत रास्ता एन मा कालोन, और आधा रिश्ते में एन ठेचो मा मनो। बेटी, सच रास्ता रई, जिंदगी का रास्ता रई, निंग्है जो सोच रई, घोख रई, ऊ पूर्ति मनो कालो, नीन अमके सोचा। हाँ, दोनों हाथ से मजबूत होते हैं। इस तरह से धरती आयो गे अम्म चिआ लगी रई और धरती आयो गे प्रार्थना नना की नम्है धर्म गुरु धरती आयो गे अम्म चिच्चस। अक्कुन नम्है धर्म बेटी प्रीति उराँव गही ख़ेक्खा नू नम्है प्राकृतिक स्वभाव अनुसार सखुआ गही अतख़ा नू अम्म चिच्चस। चिच्चर प्रीति धर्म बहिन नम्है धरती आयो गे समर्पित नंजर चिच्चा पहला जल। अक्कुन नम्है धर्म बेटी गो पासा रआ लगी रई। जय सरना, जय सरना, जय सरना। एन्ने 21 दिन के महाप्राण के बाद नू धर्म बेटी गही पहला जल ग्रहण नना लगी रई। नंग्है अकय खुशी, नंग्है धर्म बाबा, धर्म अगुवा, धर्म गुरु चितरंजन उराँवस गही अगुवाई नू और संगे संगे होरमा धर्म भाई बहिन, धर्म आयो, धर्म बाबा गही मुन्धारे संगे संगे नंग्है धर्म अगुवा गही ख़ेक्खा जोड़ार की धर्म बेटी गही उपास तोड़ाय नू होरमर सारिक मंजकर रअनर। धर्मेस गही नाका लोला चोन्हा कृपा प्रदान मंजा नंग्है मझी नू। अक्कुन प्राकृतिक के स्वभाव अनुसार प्राकृतिक के स्वभाव अनुसार, प्राकृतिक के स्वभाव अनुसार प्राकृतिक के फल चिअर की नंग्है धर्म आयो, धर्म बाबागर, नंग्है धरती आयो चिच्चर, अक्कुन संगे संगे नंग्है धर्म बेटी गही ख़ेक्खन नू प्राकृतिक के स्वभाव अनुसार सखुआ गही अतख़ा नू प्राकृतिक के फल चिअर की धर्म बेटी गही उपास तोड़ाय, एन्ने लेखा मना लगी रई। नंग्है धर्म बेटी फल ती नंग्है धरती आयो गे चीरा लगी रई और एन्ने नंगा गे। आशीर्वाद चीरा लगी रई। इस तरह से नंग्है म्यूजिशियन भाई बगर कितना मधुर धुन, मधुर आवाज की चिअर करनर और मधुर आवाज के संगे नंग्है मधुर, मधुर, मधुर प्रकृति गही फल चिअर की नंग्है धर्म बेटी गही उपास तोड़ाय और होरमा नंग्है धर्म आयोगर, धर्म बाबागर, अपन शिक्षा तोड़े, उपास तोड़ाय, आदि के ओम का ना फल चिअर के होरमा गे जिया, आका हृदय भाव ती, नंग्है भाव तो आला के रई कि एंगा शिक्षा तो बेटी गे का मनो, एन्ने नंग्है मझी नू भाव उजागर मंजा। अक्कुन नम्है विशेष अतिथि और मुख्य अतिथि हूँ बरअर, आर के बावन साल के अस्सी के सेवा के, असन निवार प्रचार करने वाले, नम्है कता मुख्य अतिथि बिरसू बाबस और इनका विश्राम बाबस और इनका विशेष अतिथि नम्है अमनु बाबा।